Presented by Dhoon Films, Bhavani Recording Studio. बंद भइल एक पूरा 118 पबजी लीडो के आशिक शोक में बारे। बंद भइल एक पूरा 118 पबजी लीडो के आशिक शोक में बारे। नया नया लइकन के दुखी भइल दिल हो, कैसे पटी माल करते में किल हो। मजा मारे वाला एक हो गइल सील हो, कैसे पटी माल करते में किल हो। तू दिलक पबजी लीडो के तनन के दिल हो। रोज देखी लोग सपनावा हो, अब लगी नहीं मानवा हो। रोज देखी लोग सपनावा हो, लड़का लड़की के मन रही कैसे दिल हो। मजा मारे वाला ये हो गइल सील हो, कैसे पटी माल करते में किल हो। मजा मारे वाला ये हो गइल सील हो, तू दिलक पबजी लीडो के तनन के दिल हो। रात जागा कैसे करी लोग, भइल मनवा में भारी सो। रात जागा कैसे करी लोग, भइल मनवा में भारी सो। सुनील मंडोला मोहित कर गइले हिल हो, मजा मारे वाला एक हो गइल सील हो, कैसे पटी माल करते में किल हो। मजा मारे वाला एक हो गइल सील हो, तू दिलक पबजी लीडो के तनन के दिल हो। Bhavani Recording Studio.